སོ་སོ་སོ་སོ་སོ། अकाउंट बुक। Account. पैसा कितने हैं? सरप्राइज है, सरप्राइज। बस, वेरी गुड। है ना? ཡ་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་ཚང་མ་ལ། ཨ་ནི་ད་དེ་རིང་ང་ཚོ་རྒྱ་གར་ནེ་པཱལ་མུ་ཏ་གི་ད་བརྙན་ཐུང་མཐའ་མ་འདྲ་ཆགས་ཀྱི་ཡོད་རེད། ལས་ཀ་ཡོད་ཕན་ཆད་ཚང་མ་འགྲུབ་པ་ཡིན། ཨ་ནི་ད་ང་རང་ཚོ་བོད་པ་གི་བཀའ་དྲིན་ལ་ད་དངོས་གནས་ཨོ་རེན་ཞལ་འདེབས་ཧང་སང་ཡག་པོ་རྒྱག་ཡོད་རེད། ཨ་ནི་འདི་གི་ཁོ་རང་ད་ད་ལྟ་ཟླ་བ་བཞི་ཙམ་འགྲོ་གི་ཡོད་རེད། ང་སྨན་ཁང་ལ་ཟླ་བ་གསུམ་ལྷག་རེད། ཨ་ནི་འདི་ནང་ལ་ཟླ་བ་གཅིག་བསྡད་ཡོད་རེད། ཨ་ནི་འདི་ཞིག་པོར་ཁང་པ་རྒྱ་ཆེ། ཚང་མ་ལས་ཀ་ཚང་མ་ཚར་ཡོད་ར། དཀའ་ལས་ཤི་མི་ཤི་རྒྱག་ཡོད། ད་འདི་དངོས་གནས་ཟླ་བ་བཞི་འདི་ནང་ལ་ར་ང་རང་ཡི་ནང་ལས་ཀ་བཞག་བྱས་ར། ཨ་ནི་དེ་ནད་པ་འདི་ལ་དངོས་གནས་ཀྱི་དཀའ་ལས་དཔེ་རྒྱག་ཡོད་ར། དཀའ་ལས་རྒྱག་པ་ནང་བཞིན་ད་འབྲས་བུ་ཐོན་ཡོད་ར། ཁོ་རང་གི་དངོས་གནས་ཁོ་རང་མི་ཤི་གཅིག་ཤི་གཉིས་ག་ལ་ར། ད་དངོས་གནས་ངས་མ་མཐོང་བ་རེད་བྱས་ན་ཞག་མ་གཅིག་གཉིས་ཤི་བདུན་ཕྲག་གཅིག་ནང་ལ་ད་ཁོ་དངོས་གནས་འོ་རེད། ད་ཤི་ས་ཡོད་ཀྱི་རེད་ལབ་ན་འགྲིག་གོ་ར། ཨ་ནི་ང་མཐོང་བྱས་ཨ་ནི་ངེད་ཀྱི་སབ་སི་ཀ་རའི་བར་ཚང་མ་གིས་ར་བོད་པ་ཡོངས་ཀྱིས་ཨ་ནི་ཞལ་འདེབས་ཧང་སང་ཡག་པོ་ཞིག་རྒྱག་བྱས་ཨ་ནི་ཁོ་རང་ཡང་ད་ལྟ་ཧྲ་ཏག་ཏག་དྲག་བསྡད་ཡོད་ར། སྨན་ཁང་ལ་ཟླ་བ་གསུམ་ལྷག་རེད། འདི་འགྲོ་ཨ་ནི་སྨན་ཁང་ལྷག་བྱས་ཨ་ནི་འདི་ངེད་ཀྱིས་ཁོ་རང་ལ་ནང་དང་ཁ་སྐུ་ཞིག་བསྟན་མི་འདུག་ནང་ལ་ཁོ་ཁ་སྐུ་ཞིག་མི་འདུག་ཁ་སང་སི་ཊར་ཊིང་ལ་ར། ཁོ་རང་ནད་པ་རེད། ཨ་ནི་ནང་ལ་ནང་མི་འདུག་ད་ཁོ་སྤུན་ཀྱག་ནང་ཉལ་བསྡད་དོ། ཨ་ཆ་ལ་ཡིག་ཆ་འགྲོ་འདི་ཁ་སྐུ་ཞིག་བསྟན་མི་འདུག་ར། ད་ངས་ཆ་ཚང་ཞིག་སྨན་ཁང་ལ་ཟླ་བ་གསུམ་ལྷག་རེད། འདི་འགྲོ་ད་ལྟ་ནང་རྒྱག་ཡོད། ཚོང་ཁང་རྒྱག་ཡོད། ཨ་ནི་ད་ཁོ་ར་ཡིག་ཆ་ཚང་མ་བཟོས། ཨ་དྷར་ཀར་དང་པེན་ཀར་དང་ཚང་མ་བེང་ཨེ་ཀའུན་ཊི་ནས་བྱས་ཚང་མ་བཟོས་སྤྲད་བཞག་ཡོད་ར། ཧྲ་ཏག་ཏག་ཆགས་ཡོད། ད་དེ་རིང་ཁོ་རང་གི་ཨུད་གྷ་ཊན་བྱས་ཡིན་ར། ནང་འདི་ར། ཨ་ནི་ནང་ཨུད་གྷ་ཊན་བྱས་བྱས་ཁ་སང་ཁོ་གིས་ཨ་ནི་སྐུ་མདུན་སྐུ་པར་ཅིག་ཡིན་གཅིག་མིན་གཅིག་ཁོ་ང་ལ་ཁྱེར་ཡོང་རོགས་བྱེད་ལབ་སོང་། ཨ་ཚོ་ཏི་སྐུ་ལ། ཨ་ནི་ཁ་སང་ཁོ་གིས་ང་ལ་སྐུ་མདུན་སྐུ་པར་ཅིག་ཡིན་གཅིག་མིན་གཅིག་ཁྱེར་ཡོང་རོགས་བྱེད། ཁོ་རང་གིས་ད་དངོས་གནས་ཁོ་རང་བོད་པ་ཡི་བཀའ་དྲིན་ལ་ཨ་ནི་བོད་པ་ཡི་བཀའ་དྲིན་ལ་ཨ་ནི་ད་ལྟ་ཨ་ནི་ཨེ་འདྲས་ཁོ་རང་ཡག་པོ་བྱུང་ཨེ་འདྲས་ཆགས་ཡོད་ལབ་འདུག་ར། ཨ་ནི་ངས་ད་ཁ་སང་སུམ་མདོ་ལ་འགྲོ་བྱས་ཨ་ནི་སྐུ་མདུན་སྐུ་པར་ཅིག་རག་སོང་། སྐུ་མདུན་སྐུ་པར་དེ་དེ་རིང་ཡར་ནང་ལ་གར་བྱས་ཨ་ནི་ངས་དེ་ད་ཚ་བ་འགྲོ་ཡིན་ལ། ད་ལྟ་ཨུད་གྷ་ཊན་བྱེད་རིང་ཡོད་དེ། ཁང་པ་ཡོད་འདུག་ཟེར་བསྟན་འོ་ར་ཚོང་ཁང་། དེ་རིང་ངས་གང་བོ་སྤུ་གུ་ཚང་མ་སྐད་བཏང་ཡིན་པ་ཉ་ལ་བརྙན་པར་སྤྲད་འོ་བསམ་སོང་། འདུག་ཟེར་ཏེ། घर कैसे हो गया? अच्छा हुआ? अच्छा हुआ। हाँ। अच्छा हुआ। अभी दुकान में सामान लेना है सब? सामान लेगा ना? नहीं। भंगी नहीं लेना? भंगी नहीं लेना ले, ཚང་མ་ལ་ར་བུ་ལོན་མ་ལེན་ཨ་ལེ། པེ་ཤ་སྤྲད་ཉོ་ཨ་ལེ། एकदम कैश में लेना सब। अभी नहीं, बाद में, अभी। ད་འདི་ཁོ་རང་ཚོ་མི་པུ་ར་དེ་ཉག་ནས་ཉམས་བཞིན་ཨེ་ཀྱ། ཚོང་ཁང་ལ་དཔེ་འཚང་ཁ་འདུག་ད་དེ་ཉོ་ཡས་ཀྱི་འཚང་ཁ་རེ་ཞིག་པུ་ར་ལན་འགྲིག་འདི་ཤ། सब लेने के लिए लाइन कर बेटा। हाँ। अभी उधर जाने नहीं तो बसंतगुड़ी में। अभी बसंतगुड़ी नहीं जाना। हाँ, अभी उधर दूर नहीं जाना, दुकान यहाँ पर है ना। अभी यहाँ सब मिलेगा, यहाँ से ले आओ, ठीक है? हाँ, मुत्ता को मदद करना सब, ठीक है? तुम ऐसे मदद नहीं करने से दुकान से सामान ले, वो भी मदद हो जाएगा तुम्हारा, ठीक है? उसको उतना मदद, ठीक है? तुम सामान यहाँ से ले लो उसको, ठीक है? उसको थोड़ा प्रॉफिट होगा ना, ठीक है? है ना? तो दूसरा मदद मत करो, खाली सामान ले लो। सामान लेगा तो वही मदद हो जाएगा तुमको। अभी वो काम तो नहीं जा सकता है, दुकान में बैठता है, ठीक है? दोस्त है ना। हाँ, ठीक है। ཡ་ད་དེ་སེ་ཊིང་ཚར་འགྲོ་འདུག་ཨ་ནི་ཨུད་གྷ་ཊན་བྱེད་རན་འདུག་ད་ཨུད་གྷ་ཊན་བྱེད་དེ་སྐུ་མགྲོན་གཙོ་བོ་སླེབས་ཚར་སོང་། སྐུ་མགྲོན་གཙོ་བོ་ད་དེ་སྒུག་བསྡད་ད་ད་ངས་ནི་རི་པིན་ཅན་སྒུག་བསྡད། ད་གང་ཡིན་དེ་ཡིན་རེད། ག་འདོད་ད་སེ་ཊིང་། ད་གང་ཡིན་དེ་ཡིན་རེད། སྐུ་པར་ཅིག་དགོས་ཡོད་ལ་ས་སྐུ་མདུན་སྐུ་པར་ད་ང་ཚོ་འདི་ད་ཁོ་རང་གིས་ད་ལྟ་བར་དུ་ད་དངོས་གནས་ཟླ་བ་བཞི་ནང་ལ་ཁོར་སྨན་ཁང་ད་ཁང་པ་ད་ད་ཆ་ཚང་ཅིག་རོགས་པ་བྱེད་མཁན་གཙོ་བོ་ད་ང་རང་ཚོ་བོད་པ་གི་ཆགས་ཡོད་རེད། འདི་ཕྱིན་ནས་ཁོ་རང་གིས་ཨ་ནི་བོད་པ་སྐུ་མདུན་སྐུ་པར་ཅིག་དགོས་ཡོད་ལ་ས། འདི་ཕྱིན་ནས་ངས་དེ་རིང་སུམ་མདོ་ནས་སྐུ་མདུན་སྐུ་པར་ཅིག་ཉོས་ནས་འཁྱེར་སླེབས་ཡོད་ར། འདི་སྐུ་པར་ཡག་པོ་ཞུས་ས། སྐུ་པར་ཡག་པོ་ཞུས། འདི་དང་། ངའི་ཅ་པལ་དེ་ངས་གྱོན་བསྡད་ཤི་དེ་ད། ངའི་ར་ཅ་པལ་ཆ་མེད་དུ་གྱོན་བསྡད་ཤི་དེ། ཡོད་ཆོག་ད་ང་ད་ནམ་མ་གཏོང་མ་སོང་ལེ། कार्तिक जैसे दिखता, कार्तिक, कार्तिक। आएंगे। शिवा, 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 शिवा। ना, मुंह से कुछ बोलो, शिवा, शिवा बोलो। ना, क्या करना? ཁུ་བར་གར་ས་རེད། འོ་དེ་གར་ཏག་ཏག་ཨ་མ་ཁོ་ན། སོ་སོ་སོ་སོ་སོ། འུ་ཐུག་ཚོང་ཡང་། ནི་ཤི་ཊེ་བལ་ཊེ་བལ་བཞག་ཤིག་བཀྲ་ཤིས། ཁོས་ཊེ་བལ་པར་བཞག་འདྲི་ཤིག་ད་ཁོ་བསླབ་བྱ་རྒྱག་ད། ད་ག་ཡིན་འདི་ཡིན་ཡོང་སོང་ཨ་ནི། ད་ལྟ་ཨོ་ལགས་ཀྱིས་ཨ་ནི། ཝ་ཙབ་ནང་གཟིགས་མཁན་ཚང་མ་ལོ་ལ་ཡ་འཚམས་འདྲི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་དང་ཆབས་ཅིག་ཝ་ཙབ་མ་རེད་ཡུ་ཊུབ་ལ། ཨོ་ཡུ་ཊུབ་ཨོ་ད། ཡུ་ཊུབ་གཟིགས་མཁན་ཚང་མ་ལོ་ལ་ཡ་འཚམས་འདྲི། སྦྱིན་བདག་རྣམ་པ་ཚང་མ། སྦྱིན་བདག་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་གིས་ད་དངོས་གནས་ཧུར་ཐག་པ་ཐག་ཚ་ཚ་འུར་འུར་ཐོག་ནས་ཨ་ནི་ཁོ་རང་ལ་ཡ་ཨ་ནི་རོགས་རམ་གནང་བ་ལ་ཡ་བཀའ་དྲིན་ཆེ་ཞེས་ཞུ་ཡ་ཡིན། ཨ་ནི་ད་ག་ནང་བཞིན་ཨོ་ལགས་ཀྱིས་ད་ཁོ་རང་ཚོ་ཡར་མར་རྒྱུགས་རེད། ཨ་ནི་ད་ག་ནང་བཞིན་སྦྱིན་བདག་ཚོ་རྣམ་པ་ཚོ་མེད་ན་ཁོ་རང་ད་ལྟ་ར་ས་ཆ་ཡ་ཡོད་མ་རེད། རོ། ཨ་ནི་འདུག་བྱས་ནས་ད་ཁོ་རང་ཚོང་ཁང་འགྲོ་ཅིག་ཨོ་པ་ནིང་བྱས། ཨ་ནི་གང་ཡིན་དེ་ཡིན་བྱུང་སོང་། ད་ཚོང་དང་ད་ཡོང་མ་ཡོང་ཁོ་རང་སོ་སོ་སྤེལ་གོ་རོ། རོ། ད་ང་ཚོ་ཐོག་ནས་ག་ད་ལྟ་གང་ཡིན་ཡིན་བྱས་རེད། ཚ་ཚ་འུར་འུར་ཐོག་ནས་ཁོ་རང་ད། ད་ངའི་ཆ་ལ་དེ་བཀྲ་ཤིས་ཁོ་རང་ཡི་དཀའ་ལས་ཤུགས་རྒྱག་རེད། ཆ་ལ་དངོས་གནས་ཁོ་རང་ཟླ་བ་གསུམ་བཞི་ཆ་ལ་ད། ཀི་ཀི་སྨན་ཁང་ལ་རོགས་པ་བྱས་ད། སྦྱིན་བདག་རྣམ་པ་རེད་དངོས་གནས་རོགས་ད། རོ། यहाँ हमारा तुम्हारा को जो मदद करने वाला को कुछ बोलना है तो अभी बोलो, ठीक है ना? अभी पूरा धन्यवाद बोलना। आखिर हो गया ना? मेरा मदद किया ना सब लोग का, बहुत बड़ा धन्यवाद है। हाँ। आप लोग की वजह से मैं तो मालिक हो गया। हाँ। मालिक हो गया, दुकान का मालिक। आप लोग का आशीर्वाद है। हाँ। मेरे को दिया नहीं इसलिए। चोजो आपका तो बहुत धन्यवाद, चोजो का भी। अभी और थोड़ा ठीक होगा, और भी अच्छा ठीक करेगा बोलो, ठीक है ना? मदद बहुत मेहनत करके ठीक करेगा बोलो। हाँ, ठीक है। अभी पाँव तुम्हारा मालिश करना रोज, ठीक है? अभी तो महेश और तुम्हारा रुद्रा भाई तुम्हारा मदद करता है ना? मदद करते हैं। रोज मदद करता है। अभी 3-4 महीना अभी भी और भी एक्सरसाइज करना। करना चाहिए। कम से कम एक पाँव में अच्छा से चल सकना तुम, ठीक है? और तुम्हारा दो भाई है ना, दोनों भाई खाना देंगे बोलता है ना, खाना देना बराबर, हाँ, रोज, ठीक है? और एक है ना, वो कहाँ गया? वो भी बाल वाला भी, हाँ। बोलो, कनाडा में कुछ बोलो, कनाडा देखने वाला बहुत है, मालूम है? कुछ ऐसे सामान लेना है तो। ನಮ್ಗೆ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಿದಾರು, ಧನ್ಯವಾದ ಎಲ್ಲರಿಗೂ. ಬಾಬಾ, ಶುಕ್ರಿಯಾ ಜಿ. कनाडा में बोलो, कनाडा में बोल सकता है ना? टिबेटन में, हिंदी में बोलो, कनाडा में कैसे बोलने से बोल सकता है ना? अच्छा से बोलो। वाला ने मदद किया है। कनाडा वाला भी कनाडा वाला का सब धन्यवाद है। हाँ, अभी हमको दुकान है। दुकान है। अभी थोड़ा कुछ सामान है तो मेरे पास सामान लेने का तो आ जाओ। हाँ। ठीक है, बोलना, अच्छा, ठीक है। चीज रखा है, बोलो, ठीक है ना? अभी अच्छा करना, मालूम है? अच्छा करना, ठीक है? तुम ठीक होने के लिए कितना आदमी दारू नहीं पीना। नहीं चाहिए। मालूम है ना? एकदम नहीं पीना, ठीक है? एकदम छोड़ दिया ना। बहुत अच्छा है। ये बराबर चीज धीरे दे। अभी खाना बराबर देना, हाँ, खाना देना, हाँ, तो उसको। तुम दोनों तो भाई है ना, बराबर खाना दो, बस। This one. ད་ཁོ་ལ་རོ་སར་པ་རའི་སི་ཞིག་སྤྲད་འོ་མ་རེད། དངུལ་ཅིག་འདི་ན་ཡོད་རོ་ཁོ་རང་ཡོད་ད། སར་པ་རའི་སི་སྤྲད་འོ་མ་རེད། ཁོ་ལ། कौन नहीं, कुछ भी नहीं है। ཁོ་ལ་ངེད་ལ་ཡིག་ཆ་ཁག་པོ་ཞིག་བསྟན་མི་འདུག་འདི་གཅིག་པུ་ཞིག་འདུག་ད་ངས་ད་ཁོ་ཨ་དྷར་ཀར་བཟོས་ཤག་ད་རེ་ཤན་ཀར་བཟོས་བཞག་རེད། ཨ་ནི་པན་ཀར་བཟོས་བཞག་རེད། PAN card leak རེད། आधार कार्ड बना दिया उसका। ठीक है, ये तुम्हारा आधार कार्ड है। अरे पकड़ो, ऐसे दिखाओ, ऐसे दिखाओ। ये है तुम्हारा वोटर कार्ड, ये वोटर आईडी है। ये है। उसका अकाउंट भी बना कर दिया, पैन कार्ड है, अकाउंट है, लो। Account book. Account check करो, तुम्हारा नाम है। ದುಡ್ಡು ಎಷ್ಟಿದೆ ನೋಡಿ। पैसा कितने हैं? तुम्हारा नाम कितना है? सब प्राइस है, सब प्राइस। नाम तुम्हारा है, पूछो। Surprise, surprise. कितना है देखो। पैसा कितना है? 20,000 है। कितना है? 20,000 है, ले लो। महेश, देखो कितना है? 20 ಲಕ್ಷ। 2 ಲಕ್ಷ। 2 लाख है। 2 लाख है तुम्हारा, ठीक है? 2 लाख तुम्हारा अभी आराम से तुम्हारा ये कल जाकर फिक्स डिपॉजिट रखना। दुकान बनाया, घर बनाया, तुम्हारा लॉटरी निकल गया, ठीक है? ठीक है। ಅವ್ರ ಹೆಸರು ಎತ್ಕೋಬೇಕಷ್ಟೇ। हाँ, ये तुम्हारा अकाउंट में डाल देते हैं, हाथ में देंगे तो पूरा ये खत्म कर देंगे। ये 2 लाख है तुम्हारा, ठीक है? अभी ये कल जाके एफडी बनाएगा। हाँ। लेकर जाएंगे, उसको एफडी बना देंगे। नहीं, कल तो संडे नहीं है। कल संडे। मंडे को भी आज पूजा नहीं है। बनाएगा, थोड़ा पैसा अकाउंट में रखेंगे, ठीक है? ट्यूसडे को। ठीक है, अभी खुशी है? बहुत खुशी है। आपका तो मैं, हाँ, आपने को तो मैं भूलता नहीं। कसम से। ये तो ने खुशी है ना? खुशी है ना? अभी हम कल शाम नहीं आएगा, ठीक है? अभी महेश और तो लोग, तुम्हारे भाई लोग देखेगा। अब हम नहीं देगा इधर एक दिन भी, ठीक है? अभी तुम्हारा एकदम अपना पैर में खड़ा होना, ठीक है? इसमें पैसा डाला और अच्छे से गैम्बर। अभी तुम है ना, उसको बराबर खाना देना। अभी वो पाँव बीमार है ना, काम में नहीं जा सकता। दुकान में मदद करो और उसको शाम को दिन में खाना देना, बराबर देना। कोई गैम्बर ཁོ་རང་གི་गारंटी देना। हाँ, गारंटी है। हाँ, देना, ठीक है? हाँ, तो उसको भाई देखो, इतना हम मदद किया, अभी तुम देखना उसको। अभी हम कल शाम नहीं देखेंगे, ठीक है? हम देंगे, अब खाना पीना, पानी पीने सब देखना, ठीक है? ये तुम्हारा उसका खाना देने के 10,000 है तुमको। 5,000, 5,000। Thanks बोलो हमारा इधर। हमारा आदमी का है, ठीक है? मदद किया ना। ಮಡಿಕ ಅದ ಹೆಸರು ಉಳಿಸ್ಕೋಬೇಕಷ್ಟೇ, ಸರಿಯಾ? ಇಬ್ರು ಕೊಡಬೇಕು, ಅಣ್ಣ ತಮ್ಮರು ಇಬ್ರು ನೋಡ್ಕೊಬೇಕು. नीचे जो ढिंग मार दी। इधर आओ। महादेव। ನಿಮ್ಮ ಹೆಸರು? ಮಹಾದೇವ। महादेव, ए, खाना देना उसको, ठीक है? ಇದ್ಯಾಕೆ ಮರೆ? उसको खाना देना। तुम्हारा अपना बच्चे जैसे करना। बेटर तक हम देखेगा। तुम दोनों। हम देखेगा। बच्चे जैसे, अपना बच्चे जैसे खाना देना, उसको पाँव बीमार है, ठीक है? इसका क्या है? एकदम मदद करना, ठीक है? ये तुम्हारा फोन मार। 10,000 है। ठीक है। ठीक है? खाने का हम रोज तुम देना, तुम दोनों देना। तुम खाना नहीं देगा, इसका मेरे को फोन आएगा, ठीक है ना? हम छोड़ेगा नहीं। फोन करके पूछो। मदद करना तुम, हम यहाँ मदद करके तुमको दे रहे हैं। बूढ़ा आदमी बोलते हैं, इसको जा नहीं सकता। खाना कौन देगा इसको बेचारा? फिर तुम लोग नहीं देगा तो इसका बीवी तो नहीं है। देखो ना, बीवी नहीं है, कुछ भी नहीं है। कभी कभी तुम्हारे बीवी को बोलो, कपड़ा धोने का भी धो लो तो उसका। तो हम एक बात बोल रहे हैं। हाँ, वो किसी के हमारे दीदी वो देखते हैं, बच्चा भी देखते हैं। ठीक है, ठीक है। हमारे लड़के भी देखते हैं। ಅದು ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ, ಅದು ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ. ತುಂಬ thanks. ಅದು ನೋಡ್ಬೇಕು, ನಮ್ಮ ಜನ ಬರಕ ಆಗಿಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ನಾನು ಹೋಗ್ಬೇಕು, ನಮ್ಮ ಪೇಪರ್ಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು. हम नहीं हो तो हम काम में जाते थे जो नहीं हो तो हम दीदी में घर में 4 ತಿಂಗಳ ನಾನು ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. ನನಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಬೇಕು, ಊಟ ನಿಮ್ಮ ಜಮಾ ಮಾಡಬೇಡ್ದು. ಸುಮ್ಮನೆ ಕೂತ್ಕೋಬೇಕು, ಊಟ ಏಸ್ಬೇಕು, ಊಟ ತಿನ್ನಬೇಕು, ಕೆಲಸ ಚಂದ ಮಾಡಬೇಕು, ಅಂಗಡಿ ಚಂದ ನೋಡಬೇಕು, ಗೊತ್ತಾ? ಆಯ್ತಾ? ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಕೈಲಿ ಇದೆ. ಅವು ಹೀಗೆ ಹುಷಾರ್ ಇದೆ, ಒಳ್ಳೆ ಇಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಕೈಲಿ ಇದೆ। तुम दोनों एकदम बराबर। उसका पाँव ठीक होने तक देना, ठीक है? ठीक हो जाए ना, वो खाना बनाएगा। हाँ, खा जाएगा। अच्छा, अच्छा, अभी तुम लोग मिलजुल के बैठो, अच्छा बैठो। རུ་ཏྲ་དང་མ་ཧེ་ཤི་ད་དེ་ལས་ནི་རོ། མེ་སོ་ལ་ཁ་སང་སན་ཏོ་ཤི་རོགས་པ་ཁྲིད་ཁྲིད་རོ། ཉིན་ཅེ་ཁོ་ལ་ད་དང་པ་མ་ལི་ཤེ་ད་དེ་ཚོ། ད་དེ་ལ་ནང་ལ་ལས་ནི་རོགས་པ་པུ་ར་རུ་ཏྲ་བྱེད་དགོས། ནང་ལ་ལས་བྱེད། घर में आकर रुद्रा और महेश मदद करता है यहाँ पर, उसका बराबर रोज पाँव बांधने के लिए तुम दोनों करना, ठीक है? ད་ཁོ་རང་ཡིན་དེ་ལས་ནི་ཁོ་རང་ཡིན་མ་ད་མ་ས་ཇི་ད་ཁོ་རང་ཡིན་རེད། རུ་དྲ་ད་མ་ཧེ་ཤི་རོ། ये तुम्हारा 5000 उसको मदद करना, रोज पाँव बांधने का ये सब कुछ। हमको फोन आएगा ये, मालूम है? बराबर। तुम गाड़ी चला के बैठना नहीं। སྒོར་མོ་5000་སྤྲད་ར་ཁོ་ལ་ར་སྤུན་ཀྱག་ཆུང་ཤོས་ཁོ་རེད་ད། རེད་རེད། ར། ད་ཁོ་ཚོ་ད་མེན་གཙོ་བོ་ཁོ་གཉིས་ཁོ་ཚོ་ཁོ་རེད། ཁོ་ཚོ་གསུམ་རེད་ཤག་སྤུན་ཀྱག་གསུམ་དེ་ཁ་ལག་སྤྲད་ད་ཚང་མ་དངོས་གནས་ར། ཨ་ཅིག་ཁོ་ར་རེད་མ་ཧེ་ཤི་རེད་ད། ཁོ་མ་ཧེ་ཤི་པི་དེ་ལ་ཁོ་རང་གི་ད་རོགས་པ་བྱེད་ཀྱི་པ་རེད། ཡིན་ཅེ་ཁོ་ཁང་པ་བཟོས་དུས་ནི་ཆེ་ནི་རོ། ཨ་ནི་ཁོ་རང་གི་གྲོགས་པོ་རེད་ད། གྲོགས་པོ་རེད། ཨ་ནི་རྐང་པ་མ་ལིས་བཏང་ཡ་རྟག་པར་ངས་ཁ་སང་ཁེ་ཉིན་ཉི་མ་གཉིས་ལྟ་བ་འགྲོ་ཡ་པ་ཁོ་རང་གི་མ་ཧེ་ཤི་གི་རོགས་པ་ཧུར་ཐག་པར་ཐག་བྱེད་ཀྱི་འདུག་སྙིང་རྗེ། རྐང་པ་དམ་མེད་དེ་ཚོས། ཨ་ནི་མ་ཧེ་ཤི་ལ་སྒོར་མོ་5000་སྤྲད། 5000 तुम्हारे लिए, ठीक है? उसको मदद करना, पैसा दिया ना तुम लोग इसको बराबर रोज। निम साल 9 रुपये का पापा। अभी कल से हम नहीं आएगा, नहीं देखेगा इधर। ठीक है, एकदम। आना, आना, 9 रुपये को, कैसा 9 रुपये को लुआ? अब नहीं कर सकते इतना, ठीक है ना? इतना का, इतना का बना दिया ना। इतना बना दिया। बनाते हो तो thanks है। हाँ। इन बार हम देखना। हाँ, अभी तुम देखना, ठीक है? अच्छे से। मरे। ठीक है। पापा। अभी खाना वो लोग देगा, हम बोल दिया ना। ठीक है। मुझे कष्ट है। अभी लास्ट क्या बोलना है? तुम कुछ बोलना है, बोलो। अभी लास्ट तुम क्या बोलना है? अभी क्या भी बात नहीं है, कहाँ से बोलो। अभी सब टिबेटन को तुमको सपोर्ट करने हमको नहीं। नाम से एक गाना गाओ। एक गाना गाओ, आज खुशी के दिन है। तुम नहीं गाएगा? तुम्हारा कन्नड़ से बोलो। ನಮ್ಗೆ ಟಿಬೆಟನವ್ರು ತುಂಬ ಘನವಾಗಿ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಿದ್ರು. ಅವ್ರು ಇಲ್ದೋಗಿದ್ರೆ ನಾವು ಇಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಇರ್ತಾನೆ ಇಲ್ಲ. ಅವ್ರಿಗೆ ನನ್ನ ವಂದನೆಗಳು, ವೆಲ್ಕಮು. ಅಷ್ಟೇ. ಚೆನ್ನಾಗಿ ನೋಡಿ ಕಾಪಾಡೋದೇನು. ಅವನ್ನ ಇಲ್ಲ. ཁོ་སྐད་ཆ་བཤད་ཤེས་ཀྱི་མི་འདུག་ཡ་མོ་ནོ། སྙིང་རྗེ། ཁོ་ར་སྐད་ཆ་མང་པོ་བཤད་ར་ནི་ཁོ་སེམས་པ་འགྲོ་དེ་བྱེད་ཀྱི་ཟེར་སྙིང་རྗེ། མིག་པ་ཁྲིད་ཀྱི་འདུག་སྐད་ཆ་བཤད་ཐུབ་མི་འདུག་སྙིང་རྗེ། तुमको रोका, दो रोका कुछ भी नहीं है। काम करेगा तुम ठीक होता है, मालूम है? ठीक है। एक्सरसाइज करेगा ठीक हो जाएगा। तुम दूसरा आदमी जैसे दूसरा रोगा, दो रोगा होगा, हम मरने आए तो तुम फिक्र करना है, ठीक है ना? ऐसे तो कुछ नहीं है, जो जो नहीं बोला है ना। अभी तुम दुकान अच्छा संभालना, एक्सरसाइज अच्छा करना, तुम आराम से। लेकिन तुम एक मिनट, हम तुमको खिलाएगा। आज खुशी की बात है, तुम हमारा पुराना आदमी है, देवर का है, कैसे भी करो, अच्छा करना, ठीक है ना? ये हम देवर का नाम से तुमको धंधा अच्छा होना, ठीक ठाक होना। ओके, तेरे मुंह खोलो। ओ, बस, वेरी गुड, ठीक है ना? अभी एक कन्नड़ गाना गाओ बोल के तुम गाता नहीं है। अभी तेरे नाम ಎರಡಕ್ಕೆ ಹುಡ್ತದೆ. ಬಾರಿ, ಬಾರಿ, ಬಾರಿ. ಯಾರಿಗೆ? ಕೊಟ್ಟು ಬಿಡು ನಾನು. ད་དཔེ་ཡག་པོ་བྱུང་། ཨོ་པ་ནིང་གི་ཡག་པོ་བྱུང་། ཨ་ནི་འདི་བྱས། ད་བརྙན་པར་བཀྲམ་འདི་ཡོད་ཁོང་ཚོ། ད་ཁོ་ལ་ལ་ཡིན་ར་ངས་བསླབ་བྱ་ཡག་པོ་བརྒྱབ་བཞག་ཡོད། ད་ཁ་ལག་དེ་མིན་ད་ལྟ་ཅོ་ཅོ་ཁོང་ཚོ་ལ་ཡང་དངུལ་སྤྲད་རྒྱུ་དེ་ཚོ་ཁྱོད་རང་ལ་ཡག་པོ་བྱས་ཆེད་དུ་སྤྲད་རེད་ནི་རོ། རེད་རེད། སྦྱིན་བདག་དེ་ཚོ་སྤྲད་ལ་སྤྲད་རྒྱུ་རེད། अरे, अभी ये सब चोरी हो जाएगा, हाँ, देखना। अच्छा से तुम खाना देता है, वो देने से भी तुम कुछ keep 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 बोलना नहीं, मालूम है? अच्छा से बात सुनना। कोशिश करना, ठीक है? तुम भी रोए। फिर बाद में खाना देने वाला थक जाएगा, फिर तुमको गुस्सा करेगा, ठीक है ना? अभी ज़्यादा आदमी नहीं है, कन्नड़ा एक गाना गाएगा। तुम क्या कन्नड़ा एक गाना गाओ तो यार, क्या हो गया? आज तुम्हारा ये ओपनिंग सेरेमनी का डे है ना? बहुत खुशी है, गाना नहीं आता। कन्नड़ा बोलना है। ད་སྔོན་མ་དང་པོ་ད་ཁོ་ན་ཡོད་སྐབས་སུ་རོ་ཅོ་ཅོ་དང་སྤུན་ཀྱག་དེ་ཚོའི་རོགས་པ་ད་བྱེད་མེད་རོ། ཡིན་ནའི་ད་ད་ལྟ་ཁོ་དྲག་ས་འདུག་འདུག་རྗེས་ལ་ད་མ་འོངས་པ་ཁོ་ལ་ལྟ་རྟོག་བྱེད་མཁན་ད་སྤུན་ཀྱག་རང་ཡི་རེ་བ་མ་བརྒྱབ་ན་གཞན་པ་བྱེད་མི་འདུག་འདི་བྱེད་དུ་སྤུན་ཀྱག་ཚོ་ལ་སྙིང་རྗེ་རོགས་པ་བྱེད་དེ་བྱེད་ཀྱི་འདུག་ཨ་ནི་ཁོང་ཚོས་ཁ་སང་ནས་ཁ་ལག་སྤྲད་ཀྱི་འདུག་རོ། ཨ་ནི་འདི་བྱེད་དུ་ངས་དེ་རིང་སྤུན་ཀྱག་ཚོ་ལ་ཁ་ལག་སྤྲད་བྱེད་དུ་ནི་དངུལ་ཏི་སི་སྤྲད་བྱུང་ཚང་མ་ལ། པེ་ཤ་སྤྲད་ན་ཨ་ནི་ཁོ་རང་ཚོ་སྙིང་རྗེ་ཁོ་ལ་ལྟ་རྟོག་ཡག་ག་བྱེད་ཀྱི་རོ། ཨ་ནི་རོ། ಅವ್ರಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಸಾಮಾನು ಸಾಮಾನು ತಗಿ, ಹಾ, ಪಾಪ. ಸಾಮಾನು ದುಡ್ಡು ಬೇಡ ಜಾಸ್ತಿ ಇಲ್ಲ. ಸ್ವಲ್ಪ ಸಾಮಾನು ತಗಿ. ಒಳ್ಳೆ ಮಾಡಿ ಯಾರು ಹೋಗ್ತೀರಾ? अब महेश बोलो क्या अभी कैसे है अभी? उसका कैसे हुआ? अच्छा हुआ? अच्छा हो गया, अच्छा हुआ। बहुत धन्यवाद। बहुत अच्छा हुआ। बहुत अच्छा हो गया। तुम्हारा कन्नड़ा से थोड़ा बोलो, उसको मदद किया बोलो। ನಾನು ಟಿಬೆಟ್ ಅವ್ರ ಜನ ಫುಲ್ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಮನೆ ಕಟ್ಸಿ ಎಲ್ಲನೂ ರೆಡಿ ಮಾಡಿ ಅಂಗಡಿ ಕೊಟ್ಟು ಓ, ಮಹೇಶ್ ಬಂದ್ಬಿಟ್ಟ ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ. ಮಹೇಶ್. ಧನ್ಯವಾದಗಳು ಸರ್. महेश हो। महेश आया। मिस्त्री को क्या? མི་སི་ར་ཡ་པ་ཅིས་ཏོ། हमारा मिस्त्री यार। ད་ཁང་པ་རྒྱག་ཡ་ཁོ་རང་དེ། ཁང་པ་རྒྱག་ཡ། ཁང་པ་རྒྱག་ཡ་མི་སི་རི་ཁོ་རང་། अभी लड्डू लेट हो गया तो। आपको बुलाना भी थोड़ा लेट हो गया। हाँ। इधर है कि नहीं मालूम। बिस्मिल्लाह। बुलाया। ཁང་པ་དེ་རྒྱག་ཡ་ཁོ་རང་རེད། ད་མི་སི་རི་ང་ཚོས་ཟླ་བ་གཅིག་ནང་ཁོ་ཁང་པ་རྒྱག་སྤྲད་ང་ལ། ངས་ཟླ་བ་གཅིག་ནང་དགོས་ཡོད་ལ་རོ། ཁོ་ཕ་ཏ་ཕ་ཏ་ཟླ་བ་གཅིག་ནང་རོ། ಯಪ್ಪ ಚಂದಾಗಿರೋ ಎಣ್ಣ ಪಣ್ಣ ಮಾಡಬೇಡ. ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಮಾಡ್ಕೊಟ್ರ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಮಾಡ್ಕೋ. ಏನಾರ ಮಾಡ್ದ್ಯೋ ನಿನ್ ಕಥ ಕೊಡೋ ಸ್ವಾಮಿ, ನಾನು ನೋಡೋರು ಇಲ್ಲ, ಮಾಡೋರು ಇಲ್ಲ. ಮೇನ್ ಏನ್ ಗೊತ್ತಾ, ಮಾಡ್ಕೊಡೋದನ್ನ ನೆನಕೊಂಡು ನೀಟಾಗಿ ಮಾಡ್ಕೋಬೋದೇ ದೊಡ್ಡದು. ನಾಳೆಯಿಂದ ಬೆಳಗ್ಗೆ ಎಷ್ಟು ಗಂಟೆ ಅಂಗಡಿ ಓಪನ್? खोल दादा, खोल पड़ जा। ನಾಳೆಯಿಂದ ಬೆಳಗ್ಗೆ ಎಷ್ಟು ಗಂಟೆಗೆ ಅಂಗಡಿ ಓಪನ್? 6 ಗಂಟೆಗೆ. 7:30ಗೆ ಮಾಡು. ಆಮೇಲೆ ಸಾಯಂಕಾಲ ಎಷ್ಟು ಗಂಟೆಗೆ? ಸ್ವಲ್ಪ ಬೇಗ ಮಾಡಬೇಕು, ಇಲ್ಲ ನಿನ್ನೆ ಗಿನ್ನೆ ಎಲ್ಲ ತಗೋ ಹೋಯ್ತೀನಿ. ಸರಿ, 7 बजे तक बैठो। ये लाइट है ना ऊपर। कुछ लेने वाला जूस गीस, पानी गिनी, रेट मालूम हो गया अभी? अब आप तुम बोलो, खाना देना, ठीक है ना? बराबर, उसको गारंटी, हाँ। अच्छा देखना उसको, तो अपना बच्चे जैसे देखना। ये तो हमारे भाई है ना, इसका खाना पूरा, वो पानी, इसका कपड़ा पूरा तो पूरा तुम, हाँ। तो महादेव भी देखता है, तुम भी देखना, दोनों, हाँ। उधर तो अभी उसका शादी नहीं हुआ ना, तो तुम दोनों बराबर। पहले हम लोग बोनी करें बोलते हैं, तो रुको। ད་བོ་ནི་ང་རྒྱ་ཡན་ཟེར་ཁོ་ལྟ་དེ་འདུག་ངས་ཅི་ཁོ་ཚོ་ཁོ་ཅི་མ་ལེ་ངས་ཅི་ཡན་ཟེར། ཁོ་མོ་རྒྱ་ལེན་དང་འདུག་ཁོ་ལྟ་དང་པོ། नहीं, हम ད་འདི་ལུས་ཏེ་ཁོ་མོ་རྒྱ་འགྲིག་གོ་རེད། They want extra time. ད་ཅ་ལག་ཉོ་ཡས་ཀྱི་པི་ཤ་གི་ཀི་ཅོ་རི་ནང་ལ་པི་ཤ་ངས་ཀྱི་མེ་ལུར་ཆི་ལ་ནི་ཁོ་ཡི་ཨེ་འདི་ལ། अभी अंदर आएगा। अभी अंदर आएगा। བོ་ནི་ཁོ་ཡི་ཨ་ལོ་ན་ལུར་ལ། ओए। ये 100 रुपये कितना है? कितना बेचता है? रेट लिखा। हाँ, उधर पीछे जाओ, कॉलम है, कॉलम है, कॉलम है। ಒಂದು ಐಡಿಯಾ ಮಾಡು, ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಕಾಲಮ್ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟು ಬರೆದ್ಬಿಟ್ಟು ಅಲ್ಲಿ ಅಂಟಿಸ್ಕೊಬಿಡು. ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ. 25 नहीं, ಜಾಸ್ತಿ ಇದೆ. 30 ರೂಪಾಯಿ, 1 ರೂಪಾಯಿ ಕಮ್ಮಿ, 30 ರೂಪಾಯಿ. ಹಾಂ, 30, 30 ಎಷ್ಟಾಯ್ತು? 60, 60. ಆಮೇಲೆ ರಿನ್ ಸಾಬಿನ್ ಇದೆ ಎಷ್ಟು? ಇದೆ ಎಷ್ಟು? 10 ರೂಪಾಯಿ. 10 ರೂಪಾಯಿ. 60, 70, 80. ಆಮೇಲೆ ಜ್ಯೂಸು. ಕುರ್ಕುರೆ ಎಷ್ಟಿದೆ? ಐದು, ಎರಡು. ಒಂದು, ಒಂದು, ಒಂದು. दुकान सीजन हो गया रे, बाप रे बाप रे बाप। खाना खा रहा हूँ प्रेमचंद्र का। प्रेमचंद्रमा ಕೈಬುಸಿಕುವುದಿ ನೀ ಹೇಳಿ ತಂಗಾಣಿ, ನೀ ಹೇಳಿ ತಂಗಾಣಿ, ಮನಸಾರ ಬೀಚಿಕೊಡುವೆ ಈ ಭೂಮಿಯ ಉರುವೆ, ಪ್ರತಿ ಜನ್ಮ ಜನ್ಮತಲೇ प्रेमचंद्रमा ಕೈಬುಸಿಕುವುದಿ। प्रेमचंद्र को बोला, हाथ नहीं पहुंचता है बोलता है। मालूम है? इतना लंबा उम्र तक बैठेगा, दादा अच्छा करेगा बोल रहे हैं। मालूम है? गाना आता है जाओ। कौन सा गाना है? गाओ ना। हिंदी गाओ। ठीक है। ཨ་ནི་འདུག་བྱས་ད་དཔེ་ཡག་པོ་བྱུང་། ཨ་ནི་ད་ང་ཚོ་འགྲོ་ཡ་ཡིན། अभी देखना बराबर, हाँ। रुद्रा, देखना तुम दोनों मालिश करना ना। दो बड़ा भाई दोनों तो खाना देगा, तुम दोनों मालिश करने का, ठीक है? अभी उसका ཡ་ད་འདུག་བྱས་དཔེ་ཡག་པོ་བྱུང་། ཨ་ནི་ད་ལས་ཀ་འདུག་ཚར་བ་ཡིན། ཨ་ནི་ཁོ་གིས་ད་རྩིས་ཁྲ་དེ་ཚོ་ད་འགྲོ་སོང་ག་ཚོད་འགྲོ་ཡོད་མེད་ད་ལྟ་ཕར་ནང་སླེབས་ནས་སྐྱེ་དམན་ཡ་ཉེ་འདུག་ཕར་རྩིས་ཁྲ་དེ་ལ་ཡ་ཡིན་རོ། ད་ལྟ་དེ་ལ་ཟང་ཟིང་ཞུ་ཞིག་འདུག་སྐད་ཚ་བོ་འདུག་རོ་ཡོད་འདུག་ ལགས་སོ། ད་འདུག་བྱས་པ་རུམ་ལ་འགྲོ་འགྲོ་ཡིན་པ། ག་རེ་གོ་ཤེས་འདྲ། ད་ཞི་ལེ་ཨ་ནི་ཡག་པོ་བྱས་ད། ཨོ། 19་འགྲོ་ཡིན་པ། ཡ་ང་ད་ཏ་རིག་3་རེད་ད་དེ་ཟེར།